साइंस ऐं टेक्नोलॉजी यानी जदीद दौर में बि असांजा पुठिते पियल ही ॿारड़ियुनि जा ॻोठ ॾिसी हैरत बि थींदी आहे, अफ़सोस बि थींदो आहे ऐं रहम बि ईंदो आहे उन्हनि ॻोठनि ते ऐं उन्हनि ॻोठाणनि ते त जेके पंहिंजो ज़र्फ़ ऐं ज़मीर विकिरो करे भोतारनि वॾेरनि खे पंहिंजे उताकनि ते मिनरल वाटर जूं बोतलूं पियारे ऐं उन्हनि खे वोट ॾींदा आहिनि। दुनिया जी तरक़ी ॾिसी हैरत लॻंदी आहे त दुनिया जे तरक़ी याफ़्ता मुल्कनि जा क़ब्रिस्तान बि हैरत कंदड़ हूंदा आहिनि, पर इहे असांजा ॻोठ जेके क़ब्रिस्ताननि खां बि बदतर ॾेख ॾेई रहिया आहिनि। हिते चूंडुनि दौरान ईंदड़ MPA MNAs वॾियुनि वॾियुनि गाॾियुनि ते चढ़ी हिननि ॻोठनि में अॿोझ माण्हुनि खां वोट वठणु ईंदा आहिनि, जिन्हनि वटि पीअण जे पाणी जी बि सहूलियत कोन्हे, पर उहे ई साॻा ई माण्हू उन्हनि माण्हुनि खे मिनरल वाटर जूं बोतलूं घुराए उन्हनि खे इज़त बख़्शींदा आहिनि। पर हैरत जहिड़ी ॻाल्हि आहे त हुननि खे वोट ॾेई 5 सालनि ते ऐवाननि में मोकिलीनि था, पर ऐवाननि में वेठल उहे हाथी हिननि ग़रीब अॿोझ माण्हुनि जी सार ई नथा लाहिनि। आख़िर छो लहनि उहे सार? उन्हनि खे ज़रूरत ई कहिड़ी आहे? हू असेंबलियुनि में वेही पंहिंजी ज़िंदगी जा मज़ा था माणनि। उन्हनि खे कहिड़ी ख़बर त अॿोझ खे वटि पीअण जो पाणी बि कोन्हे, उन्हनि वटि अजो बि कोन्हे, उन्हनि वटि रोड रस्ता बि न आहिनि। इन्हनि शयुनि जी उन्हनि खे ज़रूरत ई कान्हे न। उन करे दोस्तो ऐं साथियो, ही तव्हांजे साम्हूं पसमानदा इलाइक़ा नज़र ईंदड़ UC नाठियाणी जा ॻोठ आहिनि ऐं हिननि ॻोठनि जी तरक़ी तव्हां ॾिसी सघो था। उन हवाले सां अॼु UC चेयरमैन पुछंदासीं त हुनजो छा चवणु आहे। त UC अबुल हसन शेरली शाह ऐं उन खां पोइ UC नाठियाणी में असां पहुता आहियूं त UC नाठियाणी जो चेयरमैन जंहिंसां सां मौजूदु आहे ऐं उन सां गुफ़्तगू कंदासीं त उन्हनि जे UC जा जेके केतिरा कम तरक़ियाती कम वग़ैरह जेके थिया आहिनि या उनखां अलावा उन्हनि जी कहिड़ी जेको सो ज़रूरत आहे UC में, उन हवाले सां। ऐं अस्सलाम वालेकुम। अच्छा सर, तव्हां चेयरमैन आहियो UC नाठियाणी जा, त हिन वक़्तु तक़रीबन असां UC जे जेके काफ़ी सारा अहिड़ा ॻोठ आहिनि जेके असां विज़िट करे आया आहियूं, जेके तक़रीबन बुनियादी सहूलियतनि खां तमामु घणो महरूम आहिनि। तो उन जे हवाले सां तव्हां जेके कमु कराया आहिनि उन जे हवाले सां बि असांखे ॿुधायो। हाणे अर्ज़ु आहे त असां वटि तरक़ियाती कमु UC जे हिसाब सां नलको, मशीन, सोलर प्लेट या कंहिंजा घर सड़ी वञनि या का बेवा आहे, इन खां अलावा असां वटि को बि फंड बि कोन्हे, न असां वटि तरक़ियाती कमनि जो को अहिड़ो आहे। डिस्ट्रिक्ट काउंसिल आहे, उहो पंहिंजे हिसाब सां मोरियूं उनखे मिलनि थियूं या सीसियूं मिलनि थियूं, उहो पंहिंजे हिसाब सां ॾिए पियो UC में। बाक़ी असां वटि हा लिखियो ज़रूरु आहे DC साहिब खे, हेतिरनि रोडनि जी ज़रूरत आहे, हिननि ॻोठनि में ड्रेनेज जी ज़रूरत आहे। 7 ॻोठ तक़रीबन ड्रेनेज लाइ असां लिखिया आहिनि, पर अॻिए पीरियड खां वठी हिन पीरियड ताईं बि अमल हुन ते कोन थो थिए, कोन थो कमु थिए। MPA MNA असां वटि हिते असां वटि अदी अज़रा MPA आहे, आसिफ साहिबु MNA, वरी अदी असफ़ा आहे। हाणे हुन पासे वरी 4 दियूं मुंहिंजूं आहिनि UC नाठियाणी जूं, आसिफ साहिब जे हल्के में 4 दियूं आहिनि, वरी ख़ान मोहम्मद डायरी, बहादुर डायरी ऐं मीर शाह जे हल्के में 2 MNA 2 MPA आहिनि मुंहिंजे UC में। पर तरक़ियाती कमनि जे हवाले सां को बि कोन थियो आहे। अच्छा, UC नाठियाणी जेको नालो मनसूब थियल आहे, नाठियाणी जो असुल जेको क़दीमी ॻोठ आहे, त उते जॾहिं असां पहुतासीं त उन ॻोठ जी जेका कंडीशन हुई, हालत हुई, या उतां जे माण्हुनि जेके शिकायतूं कयूं, त असां वटि ॿियो त को बि सहूलियत कान्हे, पर सिर्फ़ु असांखे पाणी जेको मिठे जे लाइ को प्लांट लॻाए ॾिनो वञे त उहो असांजे लाइ बहितर थींदो। हाणे अर्ज़ु इहो आहे त पहिरें अॻे पीरियड में असां कोशिशि कई जंहिंमें वाटर सप्लाई मंज़ूर थी, बोर कीरा मोरी ते लॻल आहे, उतां लाइन छिकियल आहे जेका ॻोठ जे वाटर सप्लाई में हिते अचे थी। ऐं उन खां पोइ कुझु वरी इंजोस जे तरफ़ खां 1-2 प्लांट बि हुते हलिया, पर उहे नाकारा थी न। असां उन में पहिरीं ॻाल्हि त मोरियूं कुझु असांखे चाचा अली ख़बर ॾियूं। तो नाठियाणी जे हवाले सां असां जेको सर्वे ते निकिता आहियूं त ॻोठनि में जेके तरक़ियाती स्कीमूं आहिनि कहिड़ियूं कहिड़ियूं UC जे तरफ़ां, त उन हवाले सां अॼु तव्हांजे ॻोठ खां पहुता आहियूं त तव्हांजे ॻोठ जा जेके बुनियादी मसइला कहिड़ा आहिनि ऐं UC वारनि कहिड़ा मसइला तव्हांजा हल कया आहिनि? सिर्फ़ु असांजे ॻोठ जा मसइला असुली बुनियादी मसइला हल कोन थिया आहिनि। शायदि हिकु हिते CC जी ज़रूरत आहे हिते ॻोठ में, ऐं ॿियो वाटर सप्लाई जो बि हिते फिल्टर त असां इहो वाटर प्लांट हणायो आहे, बहरहाल हेठि पाणी खारो घणो आहे, उन मां नेटाल जेको छांटी ते थोरो थो थिए, इहो पूरो नथो करे सघे। कम से कम 1000 फुट परे हितां खां आहे मिठो पाणी, उहो असांखे उतां
हाणे ॾियनि पोइ अची हिते मिलाइनि त को मसइलो असांजो हल ॿियो गिटियुनि जो कमु आहे इहो अञा कोन थियो आहे चयो था करे ॾींदासीं कंदासीं पर अञा अहिड़ो कमु कोन थियो आहे बरसातुनि में तव्हां वटि कहिड़ी कोई शइ बरसातुनि में असांजो हितां हेॾो रोड हेॾो शाख हिते पाणी असां वटि हिते घणो जमा थो थिए हा पाणी जो निकाल बिल्कुलु कोन्हे असां वटि हिते असां अॻु में बि अॼु हज़ार हिते आई असां चयोसीं ऐं त असांखे को हुतां रोड खां किरास को अहिड़ो को ठाहे ॾियो कयो जो पाणी असांजो निकाल थी वञे करे जे बरसाति पवे थी त पाणी जमा थो थिए पोइ 2-3 महीना फसल त पोइ असांजो तबाह थिए थो पर जान कोन थो चढ़े पाणी मां स्प्रे करायो अथनि मच्छर मार न स्प्रे कोन करायो कोन थियो आहे हा स्प्रे कोन तव्हां इन वार्ड जा जेके काउंसलर आहियो यूसी नाठियाणी जा त तव्हांजे वार्ड में केतिरा ॻोठ आहिनि ऐं तव्हांखे कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं मिलियूं आहिनि जेके तव्हां वार्ड में विरायूं आहिनि असांजे ॻोठ वार्ड में तक़रीबन 15 खां 16 ॻोठ ऐं बजट असांजो महदूद आहे सम्झी तक़रीबन राज़ी नथा छा मिलियो अथव असांखे नलका घणा मिलिया अथव 10 नलका 10 नलका मिलिया 8 सिलाई मशीनूं जी हिन दफ़े मिलिया आहिनि 3 प्लेटूं अच्छा घणे टाइम खां पोइ तव्हांखे इहे मिलिया तक़रीबन 4-5 6 महीननि खां पोइ मिलिया पोइ माण्हू खे कीअं था मुतमिन कयो बसि माण्हू मुतमिन नथा थियनि कीअं मुतमिन हिते हिन में तक़रीबन 1500 खां 1800 घर आहिनि 20 शयूं या 3 शयूं कंहिंखे ॾींदासीं अच्छा असां हींअर पहुतासीं तव्हांजे ॻोठ में यूसी नाठियाणी जे हवाले सां तव्हां हितां जा काउंसलर बि आहियो तव्हांजे ॻोठ जी बि असां कंडीशन ॾिठी त बुनियादी मसइला आहिनि माना को बि तरक़ियाती स्कीमूं न आहिनि जीअं रोड न आहे गटर लाइनूं न आहिनि त उन हवाले सां तव्हांजो ई ॻोठ मुतासिर थियल आहे त बाक़ी माण्हुनि खे तव्हां कीअं रिलीफ ॾींदव नथा ॾेई सघूं अच्छा हा एतिरी बजट न आहे असां छा चवंदो डिस्ट्रिक्ट चेयरमैन आहे या आला जेके आला इख्तियार आहिनि डिस्ट्रिक्ट चेयरमैन जे बि हथ में न आहे अच्छा हा उनजे हथ में बि न आहे न ठीकु आहे अमनला जेको तव्हां बलजाती इलेक्शन में बि हिन वार्ड ते बीठा हो काउंसलर जे लाइ सो उनजे हवाले सां असां जेका सर्वे कयूं पिया यूसियुनि जी अबुल हसन खां थींदा शेर अली शाह उन खां पोइ वरी नाठियाणी में पहुता आहियूं त नाठियाणी जे कुझु ॻोठनि जी जेका असां सर्वे कई आहे त मजमूई तौर ते किथे बि का बि मतिलबु यूसी जी रिट असांखे नज़र न आई किथे बि कंहिं माण्हू इहो न आहे चयो त असांखे का शइ मिली आहे सो यूसी जी 12 लख रुपया माहवार बजट आहे उन जे बावजूदि बि माण्हू अगरि दाहूं कनि त ज़रूरी न आहे त हर माण्हू खे मिले पर कुझु त अहिड़ियूं शयूं हुजनि जेके नज़र अचनि ॻोठनि मां तव्हां छा इन हवाले सां चवंदो तव्हां बि हिन वार्ड ते बीठा हो तव्हांजो बि हिकिड़ो हक़ु आहे जो तव्हां उन्हनि जे हवाले सां महिरबानी बाबा जी पहिरियां त अव्हांखे जस ऐं सलाम पेश कयूं था जो अव्हां ई ताल के दौर जे पसकरदाई में जेकी बि यूसीज़ आहिनि उन्हनि जो विज़िट करे घर घर वञी जेको सो ग़रीब ऐं मिसकिन माण्हुनि जो आवाज़ बणिजो था उन लाइ अव्हांखे जस हुजे सॼी सिंध जीअं ताल के दौर या वरी असां पंहिंजे यूसी ते अचूं था त जेके ख़ातिर ख़्वाह कम न पिया थी सघनि जेके कम थियणु खपनि हाणे जेका डिस्ट्रीब्यूशन थिए थी हिते लोकल सतह ते नलका आहिनि सिलाई मशीनूं आहिनि या सोलर प्लेट्स आहिनि हिकु त आवाम बि जी बि इहा सूरत हाल आहे जिन वटि सोलर प्लांट लॻियल आहे उहो बि चेयरमैन वटि या काउंसलर पे जेको नलको आहे उहो बि जेको अफोर्डेबल माण्हू आहे उहो बि उते बीठो आहे असीं चऊं था जेकी बजट आहे 12 लख रुपया आहे या उन में जेको बि ख़र्च आहे ख़र्च पको कढी जेके हिन जा पघारूं बि आहिनि बक़ाया जेकी पैसा बचनि उहे मां सां मेरिट जे बुनियाद ते जेकॾहिं डिस्ट्रीब्यूशन थिए ऐं मेरिट जे बुनियाद ते की मुस्तहक माण्हू आहिनि उन्हनि ताईं पहुचाइजे त तमामु बहितर कमु थींदो पर हिते इहो आहे सिफ़ारिशी माण्हू कोई जेको ज़रूरतमंद आहे न आहे भला हिकिड़ो सिलाई मशीन कंहिं ग़रीब मिसकिन खे या बेवा खे ॾींदा त उनजो घर जो चूल्हो ज़रूरु ॿरंदो बाक़ी जेकॾहिं मेरिट न हूंदो पोइ हिते डिस्ट्रीब्यूशन करोड़ जी बि हुजे मनपसंदि माण्हुनि ताईं पहुचंदो या कंहिंजे लाचार वारे माण्हू खे ॾिना वेंदा त
त पोइ उहो त हिते मुनसिफ़ाणो तरीक़ो न थियो। 4 खां 5 ॻोठ आहिनि असां बिरोही बिरादरी जा ऐं जेकी हिन पासे बि ॻोठ आहिनि, पर इहा सूरत हाल आहे जो माना मेरिट ते कमु न पियो थिए। असीं चऊं था त मेरिट ते कमु कयो, असांजो ख़ुशि नथो ॾिए। वरी बि जेकॾहिं थोरो या घणो हितां चेयरमैन आहे उहो हितां जे माण्हुनि खे या आम माण्हू ताईं कुझु न कुझु रुपए खां 2 आना उहो माण्हुनि ताईं उन जी रसाई आहे। कयां पियो त हिते अकबर जमाली बि जेको डिस्ट्रिक्ट काउंसिल जो चेयरमैन आहे हिते त कंहिंखे सुञाणे ई कोन थो। हिते न कंहिंजे मर में आयो आहे, कॾहिं न जी में आयो आहे, न वरी हिते चाहे जो हिते को वॾो भोतार कोन्हे को नाले वारो, या MP MNA जो बि हिते को माण्हू कोन्हे, या हितां जो को बि चूंडियल नुमाइंदो कोन्हे, उनजे करे हिते माना उनजो कंहिं माण्हू सां हिते वास्तो कोन्हे। शुरू थी वियो आहे, केरु स्प्रे करण लाइ तयारु कोन्हे, उहो हिते UC सतह ते हुजे। UC नाथियाणी जे हवाले सां असां जेका सर्वे पिया कयूं ऐं पैकेज वग़ैरह पंहिंजे पेज ते हलाईंदा आहियूं, त जेके अवामी नुमाइंदा आहिनि, अवाम जे विच में आहिनि, अवाम जी ख़िदमत कनि पिया या न पिया कनि, उन हवाले सां अॼु तव्हां वटि पहुता आहियूं। तव्हां पुराणा जेके से कामरेट आहियो ऐं हिन UC जा आहियो, तव्हांजी नज़र में छा आहे कि चेयरमैन ॾिनियूं आहिनि या न? असां वटि जेको UC नाथियाणी आहे, ॿियनि UCनि जी भेट में मां सम्झां थो त हिते वधीक कमु थियनि था ऐं हिते जेको आम माण्हू खे रिलीफ मिले थो उहो ॿियनि UCनि खां वधीक हिते चेयरमैन साहिबु जेको आहे बिलावल ख़ान पीरियो उहो वधीक रेस्पॉन्स ॾींदो आहे माण्हुनि खे ऐं ग़रीब माण्हुनि खे तक़रीबन वधीक अहमियत ॾिए थो। हिते बेवा हुजनि या उहो ॾिसंदो हितां जो लोकल माण्हू आहे उहो वधीक उन्हनि खे जेके सामान वग़ैरह आहे उन्हनि खे ॾिए थो। लाज़मी आहे पोइ उणी बि थी सघे थो। बाक़ी हिते जेको कमुकार जे हवाले सां सर्टिफिकेट हुजनि या असां बि कंहिं महिल कमुकार सां वेंदा आहियूं त असांखे बि सुठी मोट ॾींदा आहिनि ऐं तक़रीबन हिते सुठो कमु करे थो। अच्छा, UC जी जेका महदूद बजट आहे, हिकिड़ी 10 लाख रुपया बजट आहे, उन में मुलाज़िम बि आहिनि ऐं उनखां पोइ जेके बचनि था त उहे, त तव्हां छा था सम्झो त UC चेयरमैन हिन सॼे इलाइक़े खे का एॾी वॾी तरक़ी ॾेई सघनि था? न, इन हिसाब सां वॾी तरक़ी कोन था ॾेई सघनि। बाक़ी हेठि लोअर क्लास जेको आहे उन में थोरी घणी इमदाद मिली थी वञे त माण्हू कुझु प्लेट थी, नलको थियो, हिकिड़ा ग़रीब माण्हू नलको बि नथा वठी सघनि, 10,000 रुपए जो नलको थी वियो आहे या प्लेट 12-13,000 जी थी विया, ग़रीब माण्हू नथो वठी सघे। त UC वारा तक़रीबन चेयरमैन साहिबु उहे गॾु करे जेॾी महिल बजट गॾु थी वञे पोइ केॾी महिल सिलाई मशीनूं विराए थो, केॾी महिल नलका विराए थो, केॾी महिल सोलर प्लेटूं विराए थो। तक़रीबन ग़रीब माण्हू